ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी
सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम्
आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागर्ष्याय नमः। ॐ
ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य महहृदयं मम वशम् आगर्ष्य आगर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी
सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः। ॐ ह्रीं योगिनीं योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावरजङ्गमस्य मुहहृदयं मम वशम् आगर्ष्य हागशाय नमः।